संगवारी हो, कल के वीडियो ह रहिस हे 12 महीना के बारे म, मतलब हिंदी, अंग्रेजी अउ छत्तीसगढ़ी के बारे म। त आप मन के बहुत सारा प्यार मिले रहिस हे, मया मिले रहिस हे, बहुत अच्छा व्यू गे हवे। आप सब मन बढ़िया देखे हवा। अउ का बोलथे, बहुत झन मन ला पहिली ले पता रहिस हे, अउ बहुत झन मन नइ जानत रहिन, कमेंट म करे रहिन हे कि नइ जानत रहिन करके लाइव। त इसने मया पीरित बनाए रखे करा संगवारी हो, त अच्छा लागथे वीडियो बनाए म। हाँ, अउ एक झी संगी ह कमेंट करे रहिस हे कि एक महीना के नाम गलत बोल डाले रहेंव, मतलब अग्घन, अग्घन ला मार्गशीर्ष बोलथे, अउ ओला भुला गे रहेंव अग्घन के नाम लेहे ला। मांग ला मांग ही बोलथे हिंदी अउ छत्तीसगढ़ी में भी। त आवा आज जानथन सप्ताह के हिंदी, अंग्रेजी अउ छत्तीसगढ़ी म नाम। त सप्ताह के पहिली दिन रविवार आय। कई झन मन बोलथें सोमवार ला सप्ताह के पहिली दिन बोलथे, लेकिन रविवार ह आय। रविवार ला हिंदी म रविवार ही बोलथें, अउ छत्तीसगढ़ी म इतवार, अउ अंग्रेजी म संडे बोलथें। सोमवार ला हिंदी म सोमवार, छत्तीसगढ़ी म सम्मार, इंग्लिश म मंडे। मंगलवार ला मंगल बोलथें छत्तीसगढ़ी म, अंग्रेजी म ट्यूसडे। बुधवार ला बुधवार ही बोलथें छत्तीसगढ़ी म, अउ अंग्रेजी म वेडनेसडे बोलथें। गुरुवार ला बृहस्पतिवार भी बोलथें, अउ छत्तीसगढ़ी म बिरस्पत बोलथन, अउ अंग्रेजी म थर्सडे बोलथें। ई छत्तीसगढ़ी म शुक्रवार ही बोलथें, अउ अंग्रेजी म फ्राइडे, अउ सातवां दिन शनिवार। छत्तीसगढ़ी म शनिचर भी बोलथें, अउ अंग्रेजी म सैटरडे बोलथें। त संगवारी हो, अगर वीडियो ह अच्छा लगही त लाइक कर दिहा, कमेंट कर दे करिहा, कुछ सुधार के लायक रही त, अउ शेयर भी करिहा अगर शेयर करे के लायक रही त। अउ कुछ गुठियाए बताए ला रही त इंस्टाग्राम म जाके फॉलो कर लिहा, डिस्क्रिप्शन म दे देहूँ इंस्टाग्राम के लिंक, ओमा मोला मैसेज कर सकत ह, कमेंट कर सकत ह, या कुछ पूछना रही त पूछ सकत ह। जतका जान हो ततका बताए के कोशिश करहूँ मैं हर।